हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे राम, हरे राम। जगजननी जगेर माता, जगद्गुरु सेवादास महाराज, बालक ब्रह्मचारी रामराव महाराज, कैलाश टेकडीरो लिंबा महाराज, हमेन जन्म देवाळ माता पिता, आत बेटे हुए भाई बंधु, से नमस्कार। लिंबा महाराजेर चरित्र कॅसेट रूपे म भजनेर माई वताऊं छू, सांभळन उपेक्ष लेवणो। तमारे कंती अवारी मांगू छू, ओ भगवानेन हाक मारू छू। पंढरीनाथ महाराज की, सेवालाल महाराज की। प्यारे भाइयो, लिंबा महाराज असो छ, एक नानक्या सो मनक्या संत छ, नानक्या सो मनक्या, पण ओर चरित्र मोठ छ। लिंबा महाराज आज एक रूपेर माई काम करच, करताणी ओर कानी तमारे घरे घरेर माई सांभळेर माई आवच, सांभळताणी उपेक्ष लेवणो, केरताणी मार विनंती छ। अन म लिंबा महाराजेर चरित्र तमेन भजने मा वताऊं छू। ओम नमो शिवा, ओम नमो शिवा। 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 वात करू छु भाईयो। ए लिंबा महाराज नानक्या सो मनक्या छ, कामदार छ, कामदार छणन असो मनक्या छ, फोनेर माई खून वतावच, फोनेर माई खून वतावच, लाखो मनक्यारो दुःख हटावच, राग दच, दुःख हटावच, दुःख हटावच। लगायो छंद गोविंद, छंदे माय आनंद। ए बोल, बोल। मेरो लगायो छंद गोविंद, छंदे माय आनंद। मेरो लगायो छंद गोविंद, छंदे माय आनंद। अंग मन काई कळतो कोनी, कळतो। विश्वास भावे रूप नाव। नाडी नाडी गुण तारो गाव। पाळेन चिंतनेर। नामेरो लगायो। विश्वास भावे रूप नाव। नाडी नाडी गुण तारो गावा। बोल भाई बोल। पाळेन चिंतनेर। तार नामेरो लगायो गोविंद। विश्वास भावेरो पनावा। जसो विश्वास रच एखादी गावडी गेडान पनाव दच, तू भगवान भक्तेन पनाव दच, भक्तेन पनाव। जना भक्तेन पनाव दच, जना ओर नाडी नाडी भगवानेर गुण गावच, नाडी नाडी भगवानेर गुण। आंधळेन आंग दिसायेनी। अरे भाई। दिस देन आचो छो सायेनी। नाथ करेवाळो देख गोविंद। तार नामेरो लगायो गोविंद। आओ, आंधळेन आंग दिसायेनी। अन दिस जेन आचो सोसायनी, आचो। भगवान आंधो करणो बी तपू छ न आचो करणो बी तपू छ। अरे आंधळेन दिकायनी, दिकाव जेन सोसायनी, दिकाव जेन सोसाय। एकानी नाश करे ओ मनक्या कत संद देखच। आंधळेन आंग दिसायेनी। दिस जेन आचो सोसायेनी। बोल भाई बोल। करेवाळो देख गोविंद। तार नामेरो लगायो गोविंद। कामेर माई नाम अन ओत शक्ती प्राप्ती वच भक्त, वच ऊ भक्त। काम खोटो करतानी धाम करेती धाम पायवाळो। करो काम कामेर माई नाम। खोटो वागर करो मत धाम। झाड कटेनी करारी उगवोई। नामेरो लगायो दंड गोविंद। भगवान कसो छ भा? जना महादेव पार्वती दोई फेरीन निकळे, फेरीन निकळे जना नानक्या नानक्या बालक ओ हंगोळी कररे, एखादी डायार माई हंगोळी कररे, हंगोळी कररे हो। जना ओ गंगा डायार माई हंगोळी कररे, आणि एक बुडो काई को गड्डा प बेठरो, गड्डा प। पछ वो हंगोळी करेवाळ हंगोळी कररे, काईतरी गलकरे, किलकारी माररे, आणि बुडो काई को वो गड्डार ऊपर कूदरो, गड्डार ऊपर। जना पार्वती की महादेवेन, भगवान कला को, येर काई आवडा दशा? कोनी पार्वती, ओर गणेलार पूजा कर मेलू छू, गणेलार पूजा। महादेव केलागो, जना पार्वती केलागो, आवडो को काई गण कीधो, अन ओर काई गण दीटो? ओर कला को, वो गंगार माई हंगोळी कररे छ, अन ई गड्डा प आंदो वेतानी कूदरो छ कला को, ओर आंकी काढ, ओर आंकी। जना महादेव केलागो, पार्वती तोन मालम छेनी ओर गण, ओर गण मालम छेनी। कोनी कोनी केलागो, ओर आंकी काढ, ओर आंकी काढ, न तो म होटो चली जाऊं छू, तार लार आवनी, तार लार। जना वो भगवान वो पार्वतीर वात मान लीधो, भगवान ओर वात मान लीधो, वो गुडेर आंकी काढो, आंकी। अब गुडेर आंकी काढते घडी गुडेर वाट दिकागी, देश दिकागो, अन वो हंगोळी कररे जेऊन छिचापर दिकागे, एक एक जातानी कुंडेर माई आधो आधो घंटा मुंडी दाबे लागो, मुंडी। जना पार्वतीन केलागो, पार्वती देख केलागो, ओ तू दीटी काई केलागो, ओरो गण। हा, दी तीन एक छिचापरून माई दाब दाबन मार नाको। जना पार्वती केलाग, ये मरगे, मार ऊपर पाप घड जावच, ओन हुजू आंदोज कर नाक, आंदोज। अन मरगे जेन सर्जित कर, मरगे जेन सर्जित। जना भगवान जेरो गण छ, ओसो वाट लगारो छ, ओसो वाट लगारो छ, ओसो वाट। भगवान पगे पगेर माई छ। अरे भगवान एकानी मंदिरेर माई छेनी, भगवान आपण कन छ, आपण। पगे पगे माई परभुरो रूप छ रे, कत पाप छ, कत पाप छ, पापेर कुण बाप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। अरे, अरे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। कत पाप छ, कत पाप छ, पापेर कुण बाप छ रे। वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळेवाळ कुडी। अहंकार नामेन सराप छ रे। बोलो, बोलो। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळेवाळ छ ई कुडी। ई कुडी बळेवाळ छ। अहंकार नामेन सराप छ। एखादी मनक्या अहंकार करच, मार आवडा कोई छेनी, मार कन पिसा छ, मार कन आस्ती छ, ऊ अहंकार छ, ऊ, हा। वळखन देखो वेळ घडी, जाये जीव बळेवाळ कुडी। ए बोल भाई बोल। अहंकार नामेन सराप छ रे। पगे पगे माई परभुरो रूप छ रे। पाप छ, अन सुटीर ऊंच पुण्य छ, सुटीर ऊंच। उपरेर से मातो हात, मुंडो से धर्म करेवाळ छ, धर्मेर वात करे। पाप खूने दोई सगे भाई। नांद रेच एक दये माई। बोल भाई बोल। केन लाभ न केन मुनाफा। सगे सगे माई पर पुरो म्याप कर। भगवान काई कर मेलो छ? जेर जेन येवार देरो। एकांदी बाप बेटा जोई कर दच, अन जेर जेन काम दच, जेरो जेन दे मेलो येवारा। दोई वत पर पुरो घरा। कर करणी कर मेल ताप जरा। पगे पगे माई पर पुरो म्याप करे। जेरो जेन देवेलो येवार। दोई वत पर पुरो घरा। कर करणी कर मेल ताप जरा। पगे पगे माई पर पुरो म्याप जरा। अरे, अरे। हाव, जेरो जेन दे मेलो येवार। दोई वत पर पुरो घर। कर करणी कर्मेन ताप छ। आपणेन काई वेनी। आपणो कर्म 84 योनीर माई भोगणो लागत, भोगणो। ओर सारू वागणो जागणो। बोल मुंडो कोनी बोल, बोल मुंडो पण कोनी साणो। बोल, बोल, बोल। शेर फुटेलार पर पुर थाप जरा। आओ, आओ। पगे पगे माई पर पुरो म्याप करे। आओ। ओर सारू वागणो जागणो, ओर सारू वागणो जागणो, बोले मुंडो कोनी पण साणो। अरे मुंडेती काई बी केदाचा भा, एखादी खंडी केदच, दय साफ रेणो, दय। मुंडेती केदिये तो साफ दय साफ हो जाय काई। ओर सारू वागणो जागणो, बोले मुंडो बण कोनी साणो। शेर फुटेलार परपूर थाप छ, आपणो फुटो आपणेन दिखाई नी, आपणेन। ओर सारू वागणो जागणो, बोले मुंडो पण कोनी साणो। शेर फुटेलार परपूर थाप छ रे। हा भाई। पगे पगे माई पर पुरो म्याप करा। मानो मने मनाओ मानेती। करो दर्शन वाच ध्यानेती। मान जेन मनावाळ करा। पगे पगे माई पर पुरो म्याप करे। आओ, मानो, मानो, ए मनेन मानेती मनाओ। एकादी दुसरो मनक्या कच भा, मान, भजन कर, कीर्तन कर, कतो कोई सांभळे नी। मानो मनेन मनाओ मानेती, करो दर्शन वच ध्यानेती। भगवाने कन जायेर जरूरत छेनी। आतेती ध्यान कीदे, भगवानेर दर्शन वच दर्शन। मानो मने मनावा मानेती। अरे भाई। करो दर्शन वच ध्यानेती। मान जेन मनावाळ। नाही प्रभुरो म्यार। जेरो मन मंदिरेरो पाया। दया धर्म संपत्तीर छाया। अरे भाई वाह। बोल बोल बोलेर माई जप जरा। पगे पगे माई प्रभुरो म्याप जरा। आओ, जेरो मन मंदिरेरो पाया। आपणो मन दोरो मंदिरेर माई धोकेर जरूरत छेनी। जेरो मन मंदिरेरो पाया, दया धर्म संपत्तीर छाया। जेर कन दया छ, ऊ मोट संपत्ति, ऊज मोट। बोल, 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 ओमा जप तप छ। जसो बोल छ, एखादी भाटार माई शक्ती आव जावच। ब्राह्मण बोलतानी ओर माई शक्ती लावच, शक्ती। हा, जेरो मन मंदिरेरो पाया। दया धर्म संपत्तीर छाया। बोल, बोल, बोले म जप तप करा। पगे पगे माई प्रभुरो म्याप जरा। आओ, ई लिंबा महाराज नानक्या सो मनक्या, आज ओर सोमवारे सोमवार हजारों मनक्या दर्शन कररे छ। करतानी देखो भाइयो, असो बोले बोलेर माई जप तप छ। जसो बोलच, ऊज बोल ओर माई जप तप आवच, एखादी भाटार माई शक्ती प्राप्त होई जावच, प्राप्त। एखादी जर बोल बोले तो आत्मार कळजो फोडा कच, एखादी शक्ती प्राप्त होच, आणि एक एक बोलेर माई कळजो फुट जावच। आपणे मुंडे कन छ, आपणे मुंडे। जना ऊ लिंबा महाराज आज तीर्थ करच, तीर्थ। लिंबा भक्त करच तीर्थ। धर्मेर बांधरोच भीता। लिंबा भक्त करच तीर्थ। ओ भक्त करच तीर्थ। मारो भक्त करच तीर्थ। लिंबा भक्त करच तीर्थ। 12 साल भीतर तेरा। चुको कोनी पूनम सोमारा। जंगले मा फरद राव। बोल भक्त करत तीर्थ। आओ, 12 साल भीतरेच 13, 13 साल वेरेच। चुको कोनी पूनम सोमार, एखादी सोमार कोनी चुको आणि एखादी पूनम कोनी चुको। जंगलेर माई रात दन फरच, रात दन। 12 साल भीतरेच 13। अरे भाई वाह। चुको कोनी पूनम सोमार। जंगले मा फरर दन राव। लिंबा भक्त करत तीर्थ। 13 साल वेगे, जंगलेर माई वनवास कररोच, नेम कररोच, भगवानेर भक्ती कररोच, भक्ती। ओन कच राम वनवास, हा, जाए जीव सुख रेणो देश। जीव चलोगो तो परवा छेनी, पण देशेर माई सुख रेणो सुख। जसो आपण एकादी सावकारे कन जावाचा, एकादी सावकारे कन जातानी काई मांगाचा बा, सावकार, हमेन आचो खत द, आचो खत। तू भगवाने कन खत मांगरोच खत, प्रभु कन मांगरोच खत। लिंबा भक्त करत तीरथ। ओन कच राम वनवास। जाए जीव सुख रेणो देश। प्रभु कन मांगरोच। भक्त करत तीरथ। जंगले मा बांधरोच गुडी। ओन धोकेवाळ लाखो पिढी। जाए जीव जळ कोनी धोक। भक्त करत तीरथ। जंगलेर माई गुडी बांधरोच। जंगलेर माई बांधरोच गुडी, ओन धोकेवाळी लाखो पिढी। जाए जीव बळ कोनी जोत, ओर जोत बळेवाळ छेनी। लाखो पिढी ओन हारदे करेवाळ छ, हारदे करे। जंगले मा बांधरोच गुडी। अरे भाई वा। ओन धोकेवाळ लाखो पिढी। जाए जीव बळ कोनी जोत। लिंबा भक्त करत तीरथ। हमेन भजनेर माई साथ देवाळ वसंत पवार दुर्गानगर, शेषराव राठोड दैल धानरा, उदल राठोड राला बोरगाम, परसराम काळी, परसराम राठोड काळी, शामराव राठोड धुपिया तांडा, ये हमारे लोग हमारे साथ छ। हमारा सेल नंबर 9989597531। हमारे भजन लिम्बा महाराजेर चरित्रा हमें आजेती 12 साल वेगे छ करतानी वो लिम्बा महाराजेर हम कानी जरूर सालेर एक एक भाग काढाचा, सालेर एक भाग। करतानी लिम्बा महाराज कुंभमेळेन गोतो, कुंभमेळेन। बाबा रे, तारे नेमे मा घडो धाम रे राम। जय श्री राम। बाबा रे, तारे नेमे मा घडो धाम रे राम। जय श्री राम। वा भाई। मासी वोती नातो जोड लिदो, नातो। जोड लिदो। कुंभ मेळा बाबा गोतो। ना लागो ओरो पतो। अरे भाई वाह। वोती जोडो नातो। भगवान ऊच जीवतो। वाह, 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 वाह। प्रभु पूछे लागो घर गाम रे राम। वाह, भाई वाह। रुती रुती तेरो मेळो। ओरे माई लिंबा भळो। धोळ धोती फटका वाळो। ऋषी कन कुकन कळो। तो पोलीस, तो सुरेश लिंबेस ओन थाम रे राम। वाह भाई वाह। रुसी रुसी तेरो मेळो। ओरे माई लिंबा भळो। धोळ धोती फटका वाळो। ऋषी कन कुकन कळो। बोल भाई, बोल भाई, बोल। तो सुरेश पोलीस ओन थाम रे राम। वाह भाई, वाह भाई। ऋषी ऋषी जेरो मेळो। जना ऋषी ऋषी हंगोळी एक घाटे पर। अन लोकल मनक्यार एक घाटे पर हंगोळी, एक घाटे पर। जना लिंबा महाराज धोळ धोती फटका वाळो, ऋषी से कपडा छेनी, जेरे माई, हा, सुरेश काई कीदो, लिंबा महाराजे लार मई जाऊं, अन मारी बी हंगोळी ऋषीर माई वेजावच केतानी लिंबा महाराजेर हात पकडन गो, तो सुरेशेने पोलीस होटो धकेल दिने, अन लिंबान छोड दिने, लिंबान। असो लिंबा महाराज, लिंबा महाराज ऋषी सरीको पोलिसेन दिकागो, पोलिसेन। जगद्गुरु झलो हात, लिंबा दिना कीदो साथ। पेसे सारू दिनो रथ, पेसा दोई करवात। उणा कत कोना कमरे राम। वाह भाई वाह। जगद्गुरु झलो हात। लिंबा दिना कीदो साथ। पेसे सारू दिनो रथ। पेसे दोई करवात। प्रभु उणा कत कोन कमरे राम। वाह भाई वाह। जगद्गुरु ऋषी, ऋषीरो मोटो ऋषी, ओर हातेर माई से हंगोळीर ऋषीर इंचार्ज। ऊ जगद्गुरु ऋषी लिंबाजी महाराजेर हात झले। हात झले ताणी लिंबा महाराजेर माई बला लेगो अन वो रथेर ऊपर बसार दिनो, रथेर ऊपर। वेगी टेमा किदे हंगोळी। प्रभु नामेरा मारे ठोळी। अरे वाह, वाह। लिंबाजीरो जीव हुळी। बोल, बोल। सेरे अंग मारा टाळी। नारायण गावत तारो नाम। वाह भाई वाह। काळी, भगवानेर नामेर माळे काळी, लिंबाजीरो जीव हुळी, सेरे आंग किदो होंगोळी किदो। जना लिंबा महाराज गंगार माई होंगोळी किदो, अन वो शोभाबाई हमारे लार वेती, हमारे घाटेर ऊपर वेती। लिंबा महाराज ऋषीर हंगोळीर माई वेतो, अन शोभाबाई हमार लार वेती। अन असो पाणी पड़ो, तो शोभाबाई केलाग मारे कन कपड़ा रेगे, अन वो हंगोळी कररो, अन पाणी पड़रो, मार मालक ठाटर जाय, केताणी बाई भियारो असो नेम, करताणी शोभाबाईन धुजणी आई, धुजणी। शोभाबाईन आई धुजणी रा, धर्माणी, धर्माणी साम का सगुणी। अरे भाई। शोभाबाईन लागी धुजणी रा। शोभाबाईन लागी धुजणी रा। अरे, अरे। भोळी बाईन लागी धुजणी रा। भोळी बाईन लागी धुजणी रा। बाई भिया कर जप तप। जेन मळ ओरो म्याप। अरे भाई। नारा बाळे वाळ। बोलो, बोलो। शोभाबाईन लागी धुजणी रा। हॅलो। बाई भिया कर जप तप, बाई भिया कर जप तप, कर जेन मळ ओरो म्याप। जसो वागच नेम छ, ओन धुजणी आवच धुजणी। बाई भिया कर जप तप। अरे भाई। कर जेन मळ ओरो म्याप। भावनारा बाळे वाळ। बाईन लागी धुजणी रे। सत्संग सपाती घडेनी। ये शक्तीरो रूप कळेनी। बोल भाई बोल। पाणी फुकावरो तारे रे। बाईन लागी धुजणी रा। सत्संग, सत्संग काई सताती घडेनी। काईतरी वेला करणो लागत, पती धर्मेर पालन करणो लागत। जना सपने सरीको हिसाब, एखादी मनक्यान सपनो आवच सपनो, तो सपनेर माई लारे दाड़ काई वजगोण दाखला आव जावच, दाखला। ओरो पति हंगोळी कररो, वेला कररो, अन येन धुजणी आवगी, येन धुजणी। हंगोळी कर जेन धुजणी आवणो। शोभाबाई गंगार माई आई न ओन धुजणी आवगी। कहा, वो तो मालक हंगोळी कररो, अन ओर कपडा भिजागे, ओन पेरेन छेनी, कपडा शोभाबाई कन रेगे। करताणी धुजणी आई, धुजणी। अरे। सत्संग सताती मळेनी। ये शक्तीरो रूप कळेनी। पाणी दुखावर जाणे रे। बाईन लागी धुजणी रे। वेगी न वर पर दिटी, हा, ओ हजारो मनक्या, करोड़ो मनक्यार माई कत दिकावच, मालक दिकायनी, पण ओ मायारो रूप कळेनी, उंदेरो रूप कळेनी। ओ बाई हुबरेताणी दिटी, अन ओ उंदेरो इशारो, पछ ऊ होंगोळी वेगी, जना शोभाबाई होंगोळी कीदी, होंगोळी। अन सेरे ऊपर पाणी रे लाग, पाणी। हुबरेन दिटी वर परा। मालकेर आवगी खबर। आवदे परेडे लाग पाणी रे। शोभाबाई लागी धुंदडी रे। ओन कच पतिरो धरम। समजच ओन पडकम। केरो दास गाव वोरी खाणी रे। बोलो, बोलो। शोभाबाई न लागी धुंदडी रे। आओ, ओन कच पति धर्म, समजच ओनच पडच कम। जेन समजच, ओन एक एक तागा बी कम पड जावच। हा, अन समजेनी ते तो काई बी कळेनी, ढोरे समान छ, ढोरे समान। ओन कच पतिरो धर्म। समजच ओन पडकम। नारायण गाव वोरी खाणी रे। बोलो, बोलो। शोभाबाई न लागी धुंदडी रे। देखो भाइयो, जेन कळच, जकोण जाणच, ओन ऊ भक्ति कम पडच। मारो पति, मारो पति हुंगोळी कररोच, अन कपडा मारकन रेगेच। म कुंभमेळेन आई छु, अन मारो काई कुंभमेळेरो मन पुण्य मळिये। केताणी बाई, हा, धुजणी आवगी, धुजणी। अरे समजे तो काई समजेनी, पति देव बाटी खादो तो काई, रुदो तो काई, गो तो काई। एकेन कळेवाळेन काई बी कळेनी, काई बी। करताणी ओन कळ पतिरो धरम। समजच ओन पडकम। नारायण गाव वोरी खाणी रे। बाई न लागी धुजणी रे। पछ भगवान उंदेर सोबत वेतो। कैलासे वाळो शिव देव सोबतेर माई वेतो, उंदेन कम पडेनी कम। देखो भाइयो, 12 गाड़ी, 108 मनक्या। हम वो लिम्बा महाराजेर लार, हम कुंभ मेळेन गे, कुंभ मेळेन। जसो रुद्राक्ष माळेर 108 मणी रच। पछ हम ये गाय मनक्या, वो मनक्या गोळा वेते वेते देख करकटी रुद्राक्ष माळे नई 108 मनक्या, ओ लिम्बा महाराजेर लार कुंभ मेळेन गे, कुंभ मेळेन। शिव देव सोबते मा वेतो, वेतो लागो कोनी पातो। शिव देव सोबते मा वेतो लागो कोनी पातो। भगवान। नासिकेर वसंत वेतो, ओती भगवान गातो घालो, गातो। करोडो मनक्या भा, ओ करोडो मनक्यान हुबरेन जाग पुरेनी, अन भगवान हमेन कती आवडा मोठ पाणी पूर, रोडे परेन गोडे अतरा पाणी जारो, अन हमेन कती भिंजाई दिनो कोनी, हमेन भिंजाई दिनो। बार गाडी बार रे बार। 108 मनक्या ओरे लारा। वसंतेती घालो शेर गातो। वसंतेरो नासिके मा घरा। अरे भाई। छोड देन फारो सारी तेरे लारा। रातो दन पाणी मा भिंजातो। आओ। आओ। ओ वसंत, ओरो घर नासिकेर माई घर वेतो, पण ओर घरे छोड देतानी भगवान ओर हमार लार गातो घालो। रातो दन पाणी मा भिंजातो हमार लार फरो, हमार लार। वसंतेरो नासिके मा घर। छोड देन फरो सेरे लारा। रातो दन पाणी मा भिंजातो। जना वसंत रातो दन हमार लार फरो, अन वसंत रेगो, अन हम घरेन आये, घरेन। हम घरेन आरे, घरेन। नांदण पाटा रोड बाईपास। अरे ओटो रेगो थोडा देस। लिंबा साधू सेरे लार। नांदण पाटा रोड बाईपास, ओरे लार हम आंगणी आये, लिंबा महाराज लार रेगो लार। नांदण पाटा रोड बाईपास। अरे ओटो रेगो थोडा देसा। लिंबा साधू सेरे लार। आते केरे जावा चालो घरा। आते केरे धोका गुरुद्वारा। अरे भाई वाह। ओर माई आवा गोफरा तो। नांदण फाटा पावगे, बाईपास रोडे पावगे, अन आदे लोक केलाग भा, घर जावा, आठ दाड वेगेच, घरेर कारभार कसेक छको। अन आदे लोक केलाग, नांदणेन कनाई धोके कोनती, धोकन चले जावा, धोकन। पछ हमार हमेन ओत लढाई वेरी, हमार हमेन लढाई। ओर माई भगवान एकानी रूप लेतानी हमारे मा आवगो, हमारे मा। हमारे मा आतानी काई केलागो? गोरमाटी बंजारारी जात। खरो गुरु नानक जी जयात। अरे भाई वाह। अबे तोणी छेनी काई। गोरमाटी बंजारारी जात। खरो देव नानक जी जयात। अबे तोणी छेनी काई। अरे गोरमाटी बंजारा जात छ, अन आपणो नानक जी गुरु नांदेड़ेम छ, अन तमेन का पतो छेनी पतो। अरे हमार हमेन चालरो, अन वो कुणन काई को एखादी फाटलो सो अवतारेरो मनक्या, अन हमेन शिकवाडी देरो, शिकवाडी। तुझी काई केरो तू? तार भाई कथा सरपंच, जो कोनी बिना पूछ कच। अरे भाई। मार कन विदेश उभे तो तार भाई कथा सरपंच, जो कोनी बिना पूछ कच। बोल भाई बोल। मार कन विदेश उभे तो। मन के लागो, तार भाई नाम धत्ता सरपंच छ, तार भाई नाम धत्ता सरपंच छ, तार एक छोरा नोकरी लागो छ, पूछो कोनी, अन ऊ आंग आंग पतो केरो, पतो। हानू घेन घलली दो वाट। अरे भाई वाह। दिनो पिसा फेक दिनो हेट। जान दिनो मनोरा कर दो। पिसा दिनो, पिसान हेट फेक दिनो। जना म दासन नोरा करन दिनो, नोरा करन। मार सेल नंबर 9989597531। हमार गाम लिंगापुर, हमारो आंध्रा, हमें लिंबा महाराजेर कहाणी तमेन समळावता, सामळन उपेक्ष लेणो करतानी तमारे कन आभारी मांगाचा, आभारी। करतानी ऊ बगर पूछो, पूछो कोनी, मार नाम, मार भाईर नाम के दिनो, अन मार कन विदेश वेतो। हा, जरकाने ओ भगवान हमार सोबत वेतो, भगवान सोबत। जना म पूछो भा, अब ओन 20 रुपया दिनो, हेट फेक दिनो, नोरा करन दिनो, नोरा करन। लिंबा दिन पूछो रवात। लिंबा कत पूछनी सोबत। प्रेमाई परत करतो। निवास चव्हाण, उकळी, जिल्हा जालना, हमारे भजन मंडळीन 20 रुपया दिनो। ए म्युझिक सेंटर ठारू, हमेन ये म्युझिक सेंटर में हम आजेती 10 साल वेगे हम कैसेट काढाचा, बड़े अच्छे म्युझिक सेंटर छ। शंकर भगवान की। वसंत पवार, दुर्गानगर, हमारे जिलकरी शेषराव राठोड, देईल धांडरा, हमारा नगारा मारेवाळो, उदल राठोड, राला बोरगाम, हमारो जिलकरी, परसराम काळी राठोड, हमारे ढोलकी मारेवाळो परसराम भिया, सामू राठोड, धुप्या तांडा, हमार थाळी मारेवाळो, अन हमार साथ देवाळ जालना जिल्हार भिया निवास चव्हाण, रवि राज चव्हाण, ये जालना जिल्हावाळ लोक हमेन भी साथ दिने, धन्यवाद। हमारे लिंबा महाराजेन धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की।